हामळे सद्भक्त। हा, हा। येन काई मांदो को म। हा? काई तू देव बणो कोनती क्यो। वजी काई क्यो बा, गोरख साहेब, आज म्हसोबास म कुकडो लायचू को। नी रे, तू अतरा देव मनक्या बणालो, खरे बेटेरो पछात केराळो छिजात कसे नायची पछ तू? हा। तू अतरा केरावाळो छे, खरे सोजा राय छे। तोर काई क्यो असो मांदो? एकलो जातानी याडी तम नाके मायर भुडिया समाळो। इकोणो छोटा सा क्यो, एकलो जान दिग्याचं, मोजकलो गेची आ क्यो। हा? कोनी तोर अतरी सनायवाळो छे जको। हा। खाले तानी सोजो नी, तोर कोई बलारे छोरे ती का? हा? तारी फेफराळो। हा, हा। कोनी कच, चंद्रू पवारच कच, मारुती पवारच कच, भारतीबाई पवारच कच। होय। हम कम छा तमाती का? माप तो हसाब लाभ कोनी। लबाडी कोनी, मार सटका म तू शेर सटकाव जू। हा, हा। तोर म देव छ, आज मनक्या देव मनक्या बण मेलोच भाम। एक मालिक हाल मेलोच कना म तोर। केट विषय कोनी को। म काई बोलावं तर बी, म गोरकेन बोलू छू को म। कम से हम, म रामू चव्हाण, ममदापुरेरो चंद्रू चव्हाण, हो जी। आज गुलबर्गारो आकाश चव्हाण, यादगिरीरो वीरेंद्र चव्हाण, यादगिरीरो मल्लू चव्हाण, कतरा दकाल के शिकार करतानी तो। तमारे उंदे सुते साथे हो। ए, बिरज चव्हाण वाळा बा। कोनी म रेद, तो काई लढेच माती लढ। हा, हा। दुसरे माती लढ। अनाथ बेटे जत्राई सारी तांडो चव्हाण छा हम। ए, बिरज चव्हाण। अरे, भेसी समरू ले जातानी मार सटकायची दुका। मारो मालिक, तारो मालिक वेगो छ आजो खाली रा। काई कोडी कोडी लागा ओरी बोली रा। सांभळे सज्जन, तमसे मार काका दादा, म तमार बेटा छू। हा। याडी तमसे मार याडी छो, म तमार बेटा छू। म बोले बोलेर माई चव्हाण, राठोड, पवार, चिन्ना राठोड, हो। जाधव, हा। थोडा थोडा काई तेनी वाईट लाग जाय, असो काई कोनी केवाळो म। हा। एक का बडापण करे जरा इधर काटो काढेर बात केरो छू म। हा। मारुती साहेब, तम आवडा पवित्र जात तमार रा। हा। तमार आवडी पवित्र जात रा, तमार पवारेर छोरी बामणी कन का जाती? मारुती साहेब, तोरच केरो छू। तमार पवित्र जात रा कतो बामणे कन जान तमार छोरी का बटलाती भाव? गोरखनाथ, तमार 27 भुकिया अतरा पवित्र रा। भाला बिका भाई भाई सगाई किरे माई माई थूक पड टाळीर माई भेनेन का साथी करते तम? ए, पट्या भातर जातेर बेटा का जातेरो यार। बेटा जातेरो कसा, बेटी जातेर कसा। अरे! काई गुस्सा गुस्सी खपगारे सोबत। खपगारे, खपगारे। काई म छू तमारो डॉक्टर म। वो लोक अनाड़ी रो लड़दा रे, वसो काव मा। लबाडी कोनी, याडिया फजर को बोलले रो भा। तू भा। देव मनक्या, देव मनक्या, ती देव मनी पण जो। हा। म तोर खांदे पर पाडले जाऊं छू। हा। तू भूत बणो। तो। एकदम खाड खोदन बुरेर खच्चीज म। भारी सपड़ायो मारे। से सांभळे छो। सांभळ रे से। 108 नाम छ कलागो देवी। हा, हा। 54 म कुचु, 54 तू कुचु। हा। हा। 54 म कुचु। का? अबे कोचो काय कोचो? 54 नाम मन देवी पुराणेर माई, 108 नाम दका, 54 नाम न तो मन हेट उतरे। हा, हा। देवी लगाड मेले देवी पुराण। बडे। लगाड मेले देवी पुराण, देवी पुराणेर माई 108 नाम मन दका, जेर पच मन पूछ। वर केरो छे रे। हा, हा। शेरावर दुसरा बणा मेला, वाटला त्याने आता खाली केरो छे काय? फुट्टा मारेवाळो छु म, फुट्टा। ओके ते। हा। कोरे, तोन लढेर सा लढलं। हा, हा। मन वन केची दुसरं भागला, म्हणजे तू का दुसरं भागला मन पूछेची वात। लाज छुटेनी तोन? लाज छुटेनी काय गोऱ्या तोन? अरे गोळी कुटो काटो। ए, हे बटका। ए, या मला बाडी कोणी सक्का मार साळो छाव। ओ सक्का मारो साळो छ, म वरो भेनोई छु। हजार रपडू छाय। वा, वा। काई तर बोलता आणि किर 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 चालू का? हा। अका ये दंडारा चले कविता। साहब, हो, मारुती साहब, तू देव मनक्याची, तू हालते जाय, तू हा। तिथेच लंबत, आजेर दहाड। का? लबाडी कोणी केरो सज्जन, हा, हा। वो बिचाऱ्या मग काई काई को आंगडा बोल लागो, मग बोलेवाळा कोणी, हे पण रे रे बोल लागू तो त्रास, ज्यादा कळे नाही मन। हा। तू भगवान सेवा भायाची, तू वट्टेर माई भागला मत, एवढे हमार तो आज मत। अरे! का तो पट्ट को हाल्ट मारते जाते, तांडेर बदनामी जाईस तू। हा, या कधी नाही, मनक्यारो जीवन पाणीरो फोडा सटासट मर जा रेचा। सटासट मर जा रेचा, तू वट्टा टेन्शन मत। आज छोड दे मारू, गोरकेर तर मारच। तू वर बेगे विचार कर मत। पण काई गोरकेर खटलो म तोडू चुको, काई मार खटलो गोरक तोडू चुको। अघाना दाडे रोरे तारा मारो चुको खाटा दवाखाना। ताई जमा केरेचो? साहेब, जमा केरेचो? कोणी मग पूछो फोन करतानी रेल्वे पंक्चर गी तो 5.5 इंच कच। गोरखनाथ, आज मारुती तो वाता करूनी छोड, मग का बिचार हमार सेवा भायाचो। तातीची मारो। येत्याच रे एवढी हेटमुंडी खाले तरी उ केरो तो। सेवा भायान थोट। सेवा भायान थोट। पड जाईस पर वरसर कन बेस। हमार जातो चकन बसरोची वर धर्मे पर खातो हिंडरोची। मुदे कतो कते कनी हीरो। अंबाबाई पोतिया। करतानी कर अब देखा हुए हसी मशार भजन वेगा। हा। पुराणे विषय कागद यूट्यूब पर हजारों लाख लोक सांभळते रहे। सांभळ, सांभळ छा। हा कोनी का? हा। अबे लेजा ताणेर मधु कोटंब्या दोय माच घेचा। हा, हा। कुणशे थरात ये वाळोचा केर ऊपर मारे वाळचा। जागा कुणस जागा पूछगो छो। हा, विये नी। आओ। विये जागा। अमान देवा तारे मोहरी। मांदू कोटंब्यात भगवान विष्णू केतो रच। काई? 10,000 लढाई वेगी। वेगी। 10,000 वर्ष लढाई वेगी, ये भी हरेन तयार छेनी, वो भी हरेन तयार छेनी। छेनी, छेनी। काई मांगो जो मांगो खजाना। खजाना। ए वेंडो, तू काई देची रे? काई देची? तू काई मांगेवाळ छी मांग, हम देवाळ छा कच, हम। भगवान काई मांग? पचा भगवान ननु केते खमात कम जरा देवाळ रो। तो? तमार दोई भाईरो मरण हमार हातेम, हमार हातेम। अपानी नरो रेणु वोही जागेना। नारायण। ए प्रभु। हमें तू मारेवाळो रस। मारेवाळो रस तो। हेट पाणी न रेणो, ऊपर आकाश न रेणो, धरती ऊपर हमारो मरण न वेणो। ना वेणो, वसी जाग मारतो। वसी जाग हमेन मार कजना भगवान विष्णु विचार कीदो। कीदो। पालोती मरण जांग गोळा कर लीदो। वा, वा, वा। पाणीती एकपट ज्यादा कर नाखो। कर नाखो। आणि वो स्वतः दोई भाईर मुंडी जांगे पर लेलदो। लेलेताणी। आणि मधु कौटंबेर मुंडी फोडो, मधु कौटंबेर मुंडी। आवी तो धरती माणिक नाती रे। भाई। मधु कौटंब मारे जनाती रे। वा, वा। दैत्यार मेंदू वेतो। वेतो। मेंदू जातानी लोईर माई घट वेगो। वा, वा, वा। ऊज लोईर माई घट वेगो करतानी केन पाणीन लोई भळगो। हट। वंदाड ओरोज नाम मेंदी नामेर धरती पडच, मेंदी नामेर। पाछो दैत्यार पादुका वेते जको हेट पाताळ हुये। वा। दैत्यार खोपरी छ जको आकाश हुये। हा। पछ दैत्यार शरीरेर ऊपर लट्टा वेते। जकोण। दैत्यार शरीरेर माई हाडका वेते। वेते। पछ वो जे धरती पर दडिया वेगे, दडिया। पण सामळ वात। उदे धरती बणी जकोण। बणी जकोण। दुधेर शाई नाई निस्ता नरम गार छ कच रामू। हा, हा, होडी, होडी। नरम गार धरती तयार वेगी, जो बिरस छेनी वोन कठीण केते कीदे, हेच कच पुराण बोलते। वा, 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 अतरा उंड छेनी रे, उंड छ बचारा एवढी। हा। पछ अबे दैत्यार दिलेर ऊपर झाड छ, अबे बी धरतीर ऊपर झाड छ। जकोण। मनक्यार ऊपर लट्टा छ। वा, वा, वा। ई शरीर आणि धरती काई फरक छेनी। वा, वा। ई शरीर, हा, ई धरती काई फरक छेनी। छेनी। अशा प्रमाणे मंडना रचना कीदो। कीदो। काय दल्ला चले हे। मधु आणि कौटंब ये वंशेर माई। वा, वा, वा। ये वंशेर माई। काई छ? आग पूर्ण पिदा वच। हा, हा। ये वंशेर माई रंभ आणि करंभ नामेर दी दैत्या वच रे। वच, वच। अरे वो घडामोडो काई काई करत, घडामोडा। कोनी विषय आज लागो साथ देवी पुराणेरो। वा, वा, वा। मारुती साहेब, आज पुराण बोलरे छा, देवी पुराण। हा। ये माई भागवत बोलेर छे, श्रीमद् देवी भागवत बोलेर छेनी। हा। देवी महात्म्य बोलेर छेनी। छेनी। बोलली मग देवी पुराण बोला। गप्प जाव वाटे। देखा कते लगा कुकु वच। हा। आपण तो ब्रह्मेर बेट बेटा छेनी। छेनी। तर आलोच मित्रा देखा नी रे। हा। अच्छा, अबे, अबे। ये वंशेर माई मधु आणि कौटंबेर वंशेर माई कुण वच, वो दी भाई छ जको लारेर अवतार रंभ आणि करंभ। हा। पण वो कु माझे जेवाळ छ। दोई भाईरा बेसाव घेत पेन। क्रंबनी क्रंब दोई तपश्चर्या करेवाळ छ। करेवाळ छ। अंतर्यान घटना काई काई घडेवाळ छ, केन केन साक्षात्कार बतायवाळ छ। वा। ये दोई भाईरो मरण कूं वेवाळो छ। जकोण। नेक्स्ट संदर्भ पेन देखा, नेक्स्ट संदर्भ पेन। करतानी सज्जन 15-20 मिनिट टाइम आछे तराती भजन चालतो रच। हो। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगत जननी भवान की।